आज घर में सब लोग के हलवा खाए के मन भइल है। तो बेटा कहलन कि मम्मी मूंग दाल के हलवा बनाओ। तो हम तो दाल भिगौले ना रहनी है, का करनी है, दाल के 2 बार 3 बार बढ़िया से धो के एगो कपड़ा पर फैला देनी है। जब पानी पूरा ओकर झड़ गई है, जब सूख गई है, अलग अलग हो गई है, ओकरा बाद ओकरा के बढ़िया से हाथ से मसल के कपड़ा पर से उतार लेनी है। कढ़ाई के गरम करके में कोनो घी या तेल कुछ नहीं की डलले, एकरा के सूखा फ्राई कर लेवे के बाटे। जब ये बढ़िया से भुजा जाई तो भुजैला के बाद देखब एकर एकदम खन खन के आवाज़ आवल शुरू हो जाला। एकरा के बढ़िया से जब खुशबू आवे लगी एकदम बढ़िया, घर में पूरा महकल शुरू हो गई बाटे। दाल भुजा के तैयार हो गई बा। अब एकरा के थोड़ा सा ठंडा कर लेवे के बाद, जब ठंडा हो जाई तब एकरा के एगो दरदरा पाउडर बनाए, मतलब एकदम बेसन नइखे बनावे के, एकरा के दरदरा पीसे के बा। पीस के एकदम तैयार हो चुकल बा हमार पाउडर। ही आधा कप हम दाल ले ले रहनी है, वही कप से आधा कप घी ले ले बानी। अब कढ़ाई में डाल देव घी। जब घी गरम हो जाई ओकरा पूरा घी एक साथे नइखे डाले के, हम 3-4 चम्मच ही यहाँ घी डालले बानी। एकरा में धीरे धीरे घी डालब, जैसे जैसे ज़रूरत होई वैसे वैसे घी डालब। जब घी गरम हो जाई ओकरा बाद डाल देवी जौन पाउडर तैयार करके रखले बानी। एकरा के भूजब हम लो टू मीडियम फ्लेम पर। ये पूरा हलवा बनी, बहुत तेज़ आंच पर नइखे करे के। तेज़ आंच पर कइला से का होला कि जल जाला, बढ़िया से सेकाला ना। एकरा के जैसे जैसे सेकब एकदम एक एक दाना सीख जाई या पूरा घी छोड़ के पानी ऐसन हो जाई। अभी पूरा जब लौकत होई रउआ लोग के कि एकदम चिपक गईल बाटे। अब थोड़ा सा और घी डालब, 1 चम्मच, और एकरा के चलावत रहब जब तक कि बढ़िया से सेका ना जाए। थोड़ा सा हलवा के ज़्यादा चलावे के पड़ेला, बन के तो बहुत बढ़िया तैयार होकेला। ये जो शादी ब्याह में जैसन हलवा बनेला बिल्कुल वैसन घर में बन के तैयार हो जाई। रउआ लोग के लगी ना कि घर में रउआ बनौले बानी। ये तरह से अगर बनाए हमरा वीडियो के फॉलो करके अगर बनावत तानी मेजरमेंट के साथे तो बहुत बढ़िया हलवा बन के तैयार हुई। देखी 1 चम्मच और घी डाल देनी और ये बढ़िया से दाल सीख के तैयार हो चुकल बाटे। एकदम दाना दाना एकर सिका गईल बाटे। अब एकरा में गरम पानी ले ले बानी 1 कप, थोड़ा थोड़ा करके डालब और चलावत रहे। तो पानी डालब तो थोड़ा सावधान रहब, काहे कि बहुत गरम रहेला, बहुत छिटकेला। थोड़ा थोड़ा डालब और चलाएब एकरा के। पूरा पानी यहाँ हम डाल देले बानी। अब वही कप से 1 कप दूध लेवे के बाटे। ये फुल क्रीम दूध हम ले ले बानी। थोड़ा थोड़ा दूध के भी डालब और चलावत जाए के बाद थोड़ा सा ज़्यादा चलावे के पड़ेला, लेकिन बहुत बढ़िया बन के तैयार होखेला ये हलवा। और वही कप से हम आधा कप चीनी ले ले रहनी है। चीनी के हम अलग बर्तन में रख ले रहनी है। चीनी के भी डाल देवे के बाटे, हलवा के चलावत रहे के बाटे। यहाँ थोड़ा सा फ्लेम रउआ बढ़ा सकतानी, ओकरा बाद चलावत रहे के बाटे। घबराए कोनो बात नहीं खे, एकदम बढ़िया से सूख के तैयार हो जाए। और ड्राई फ्रूट्स के हम अलग से फ्राई नहीं की कइले, यही में डाल देव। जब घी छोड़ी तब एकदम आराम से ही हलवा के साथे पूरा ड्राई फ्रूट्स भी भुजा जाई। देखिए एकदम बढ़िया भुजा चुकल बाटे, पानी भी सूख गईल बाटे और एकदम घी छोड़ल शुरू कर देले बा। एकरा के चलावत रहे के बाद चलावत एकदम घी छोड़ दी। 2-3 गो इलायची के कूट के हम रख ले रहनी है, ओकरा के हाथ से छोड़ा के एकरा में डाल देवे के बा। हलवा हमार बन के बिल्कुल तैयार हो चुकल बा। दोसर बोल में अब निकाल लेब। एकदम दानेदार बनल बाटे। तो रउआ लोग बनाई खाई, हमरा के कमेंट्स में बताई रउआ लोग के कैसन बनल बा। मिलतानी एगो और वीडियो के साथे। थैंक यू।